घर में केहू जीत बस बक्सर के विकास चाही। बक्सर में केहू जीत बस बक्सर के विकास चाही। लास्ट परिणाम हमके मोदी सरकार चाही। लास्ट परिणाम हमके मोदी सरकार चाही। कितना लोग अइले नेता लूट पाटी भगले, कुछो ना विकास भइल जनता के पागल बनवले। कितना लोग बनले नेता कितना लोग गइले, कुछो ना विकास भइल लूट पाटी भगले। बक्सर में केहू जीत बस बक्सर के विकास चाही। लास्ट परिणाम हमके मोदी सरकार चाही। लास्ट परिणाम हमके मोदी सरकार चाही।